लाल दुपट्टा उड़ गया रे एदे हवा गर्रा से। मुझको डोकरा ने देख लिया, हाय रे एदे कोंटा से। आज तो मोला पीट दीही गा, न जाने काबर सोट दीही गा, दारू पी के घर आही गा। बिहने ले उठ के मांगव धान, धान ल बेच के खावव पान। जय गंगा। अरे जय हो गौठनीन, जय हो तोर, भात खाए बर मांगव मोर। जय गंगा। ये दे, आजकल के लुटवा मन ला देखत हच। बिहने ले उठ के हम बहरी नहीं बहरे हन, अउ ए मन ह धान मांगे लागे। मैं ह लुटवा महाराज नो हरव दाई, मोर घर म चार ठन लइका हेवय, ते मन भूख म मरत हे, तेकर खाए बर तुंहर घर मांगे बर आए हंव, वो चाउर दार दे दिही कहिके। हाँ, हमर घर तो बोरा बोरा गंजाए हे ना, तेमा के हेर हेर के पहिली पहिली देबो तुमन ला। का होगे माताराम, काकर बर खिसियाथस वो? कोन ह तोर मुड़ी के जुंहा ल मार डरिस दाई? तैं ह तो चुप्पे रह रे टूरा। बने का होगे कहिके पूछथंव त मोही ल उल्टा बखानथे डोकरी ह। मर न, हमला का करे ला हे? सुन गा बइगा महाराज, तोर असन असन 50 झी होगे आवत, एक बोरा धान सिरा गे मोर, कइसे करंव मैं ह? अब तैं ह कइसे करबे तेला तैंच जानबे गौठनीन, मैं ह काच कर डरिहंव। भइगे तैं ह जा महाराज, हमर घर के धान ह सिरा गे हे, हमन कहाँ के ल देबो? तोर गठरी धर के जा, दूसरा घर जाबे। एक आध कनिक होही त दे दे न ओ दाई, मैं तोरेच घर आसा करके आए हंव गौठनीन। ओहो, तहूँ निच्चट घेक्खर हच का गा महाराज, हमर घर खेती न खार तेकर घर तैं मांगे ला आए हवच। जा ना गाँव के गौंटिया मन घर, जिकर घर ट्राली ट्राली धान होथे तिकर घर। काकर घर एक ट्राली होए हे, काकर घर एक गाड़ा होए हे, तेला मैं कइसे जानहूँ गौठनीन? मैं तोरे घर देखत देखत टुड़ुंग टुड़ुंग आ गेंव। हमर घर खाए पिए बर एको दाना नइ हे महाराज। ये दे मोर टेकला बेटा ला पूछ ले, नइ पतियात होबे त। ना बेटा टेकला, हमर घर खाए पिए बर एको दाना चाउर दार नइ हे रे, महाराज ला बता दे। हाँ महाराज, हमन लबारी नइ मारत हन गा। हमन ह गांव भर के निच्चट एकदम गरीब टाइप के आदमी हरन। हमर घर खाए पिए बर भात साग ह घलाक नइ हे। हमर घर रांधे बर दार चाउर ह माढ़े हवय, लेकिन देवत नइ हे बड़का दाई ह। तोला ओसने बताए बर केहेंव रे भड़ुआ, चुपचाप तोर मुंह ला थोरकन बंद कर ले रहिते त काय हो जातिस? एक पइली धान ला देबे त मार तोर घर के धान ह सिरा जाही वो दाई। जना मना तोर घर के बछवा मन भाग जाही तइसे लुकाए लुकाए फिरत हस। दे दे ना एक चरिहा धान एला। अच्छा, तोरे मारे तो हमर घर के धान ह पूरा खइता होगे रे भड़ुआ। मंगइया खवइया आथे तेला सुपा सुपा देवाई म तोर। अरे सबे मंगइया खवइया ला सुपा सुपा धान दे हव, त ओहू ले एक सुपा दे देना रे भाई, का बिगड़ही तोर? तोला तो मैं ह बाद में बताहूं रे भड़ुआ, महाराज आगू मोर बेइज्जती कर देच। मोला काय बताबे वो डोकरी, तोर मारे महाराज आधा घंटा ले हमर दुआरी में खड़े हवय, चाय पानी घला नइ पूछे चेला। तैं ह तो बज्र कीरा पर के मरबे तइसे लागथे मोला। पाँव परत हँव महाराज। खुश रह बेटा, खुश रह रे। हमर घर के डोकरी थोकन छिछोरन बानी हवय गा, त एकर बात ला थोकन बुरा झिन मानहू, अउ सियान समझ के एला माफ कर देवे। बस एतनेच के निवेदन करत हँव महाराज, देख लेबे थोकन। कोई बात नहीं बेटा। का नाम हे जी तोर, भुला गेंव मैं ह। मोला गाँव भर के संगवारी मन मोला प्रेम से टकला कहिथे महाराज। कोई बात नहीं बेटा ठेकला, सियाना शरीर म थथर मथर करे ल धरथे, अब कइसे करबे? ले तो महाराज, मैं गली कति बांटी भौंरा खेले जात हंव, कहीं चीज के तोला समस्या परही ना, त फोन कर लेबे। मोर करा तो मोबाइले नइ हे रे बेटा, त कामा फोन करहूं? तहू मन महाराज एकदम निच्चट एल्ले ह तइसे लागथे मोला। कोन से मार मोरे जगह फोन हवय त फोन करबे तैं ह मोला, आई? त कस रे सारा बेजत्ता, तोर जगह मोबाइले ह नइ हे, त काबर कहेच मोला तैं ह फोन करबे महाराज अइसे कहिके? अगा महाराज, तैं एतेक जड़ महाराज अस, त एक आध ठन मंत्र नइ जानत होबे गा मैसेज उसेज भेजे के, त ओही म तैं मैसेज भेज देते कहत रहेंव गा मोर चेथी डहर, त मैं बांटी भौंरा खेलत रहितेंव ना, तेला छोड़ के दौड़त आतेंव तोर तीरा। मैं कछु मंत्र उंत्र नइ जानव रे बेटा, मैसेज फोसेज करे के, तैं एक सुपा धान ला मोला देवा दे, ओते म मैं खुश रहिहूं रे बेटा, मोर लोग लइका मन भूख म पोटो पोटो मरत हवय। तैं काबर चिंता करत हस गा, मुहूं मोर रहत ले, मोर बड़का दाई हे ना, अभी एक बोरा धान धर के आवत हवय, अउ तोला दिही, सीधा तोर ना ए गठरी म धरबे, अउ घर कति रेंगबे। हाँ बेटा ठेकला, हव रे, हव रे। ले तब महाराज, मोरो बांटी खेले बर देरी होथे, त मैं निकलत हंव अब। Run. अबे, तुमन अपन थोथना ल काबर ओरमाए हव बे, आई? कोने तुमन ला नहावन के नेवता दे दीच? नहावन के नेवता त अभी कोनो नइ दे भाई टकला। ए सारे मन ह बांटी खेलत खेलत 5-5 रुपया ल हार गे हे रे, तेकर सेती थोथना ल ओरमाए खड़े हे। बस एतकेच बात हे रे, 5 रुपया बर देख ले सारा मन कइसे करत हे तेला। मोर बाबू के थैली ले टमर टमर के 5 रुपया टापे रहेंव रे भाई, ओहू ला हार गेंव। तेकर सेती रे भाई, दुख दुख लागत हे। अउ तैं ह बेटा छेदरी, कइसे मुंह ल ओरमाए हस रे, जना मना संदूक के ताला ला टोर के लाने हस पैसा ल तइसे? मोर बड़का दाई ह 5 रुपया संदूक म राखे रहिस हे, अब 5 रुपया के सेती 80 रुपया के ताला ला थोड़ी टोरिहंव, अइसे कहिके कब्जा ल उखाड़ डरे हंव रे भाई, तेकर सेती अउ जादा दुख लागत हे मोला। तुंहर पैसा ला लाने बर मोर जगह एक नंबर आइडिया हे रे भाई, बताओं का? हाँ, हाँ, बता ना रे भाई। पूरा गांव गांव म ना घरो घर जय गंगा वाला मन मांगे ला आवत हवय, तइसने तुहू मन मांगतव कहिथंव मैं ह। हमन ला तो पंडित बरोबर मंत्र उंत्र पढ़े नइ आवय, त कोन हमन ला धान चाउर ला दिही रे भाई? मंत्र उंत्र तुमन ला कोन पढ़े ल किहिस बे? मैं ह बतात हंव तइसने कहिहा त ना, एके घांव में एक चरिहा ल दिही। वाह रे बेटा ठेकला, कति डहर मंत्र पढ़े में एक चरिहा देथे कथस रे, जल्दी बता हमन ला। देख रे टूरा होवा, तुमन ला एक चरिहा धान ला दिही, तइसने मंत्र बतात हंव, तुमन अपन ददा पुरखा अइसना मंत्र नइ सुने होहा, तुमन ध्यान से सुनव। हव न बे, हमन तो सुनत हन, तैं बता तो भला। जय हो गौठनिन, जय हो तोर, मोर बांटी खेले बर पैसा ला दे। चुप बे साले, अइसने कहिबे त कोने पैसा दिही हमन ला रे? घर म तो पैसा दे नहीं बांटी खेले बर, साला तोला आन घर दिही। अरे तोला गांव म कोनो नइ दिही त नइ दिही, लेकिन सरपंच घर 5-10 रुपया जरूर पैसा मिलही रे तुमन ला। सरपंचे घर के पैसा म कतेक हमन उन्नति कर लेबो रे भाई ठेकला? डोकरी ढाकरी मन तको सब्बो घर पैसा मिलत हे, अइसना मंत्र बता रे। ये बात ल तो तैं एकदम सही कहे रे भाई। त ले सुन, डोकरी दाई बर मैं ह ना मस्त वाला एक नंबर के जय गंगा गाना बतात हंव। ध्यान से सुनव तुमन। जय हो डोकरी, जय हो तोर, मुरई भाजी ला मुरकेट के टोर, जय गंगा। भाई, भाई, भाई गे रे, एतका म हमर गुजर बसर हो जही, अब हमन बस जावत हन अब। ये ठेकला भाई, सही में मन ला डोकरी दाई मन पैसा कौड़ी दे दिही का रे? अब डोकरी दाई मन के का बताओं रे भाई, उंकर मन ह लगथे त 5-10 रुपया पैसा घला दे देथे, अउ नइ लगे त बखान घला डरथे रोगहा भड़ुआ कहिके। अरे घर म कोन हवो माताराम? अरे कोन हरव रे टूरा होवा? अरे जय हो गौठनिन, जय हो तोर, हमर खाए बर नड्डा ला फोर, जय गंगा। अरे हुड़का बरोबर लइका तोर, बात नइ माने ता हाथ गोड़ ला टोर, जय गंगा। तोर बेटा हा पिए बर भट्ठी जाए, घर म आके भौजी ल ठठाए, जय गंगा। तोर घर म चुरे हे टेंगना कोतरी, महू ल खवा दे तैं हा डोकरी, जय गंगा। मोर पूरा बचपन ह पानी म सरा-सरा बोहा गे रे बेटा, लेकिन तुमन जइसने सुनाए भजन ल वइसने कभू नइ सुने रहेंव। तुंहर भजन ल सुन के रे बेटा मोर मन ह तृप्त हो गे। का मांगना चाहत हव, मांग ला। तोर मन ह तृप्त हो गे होही त हमरो झोली ल भर दे ओ दाई। ले त बाबू होवा, मस्त तान के एक चरिहा धान ल लानत हंव तुंहर मन बर। हमन कोन से मार थरहा देवे ल जावत हवन दाई, त तैं हमन ल एक चरिहा मार तान के धान ल देवत हवच, देहेच के मन होही तोला त पैसा कौड़ी ल दे डर। ए टूरा ह बने कहत हे ओ दाई, अब हमन बांटी खेलई म 10-5 ल हार गे हवन, त तैं बने 100-50 दे देते, त हमरो गुजर बसर चल जतिस। अब तुमन ला मैं का दुख ला बताओं रे बेटा होवा, तुमन ला 10-5 के जगह ना 100-100 रुपया दे देतेंव, फेर मोर पेंशन के पैसा नइ आए ना, तेकर सेती मैं थथर मथर हो गेंव। तोर बेटी बहू के गोदरेज संदूक ला ना टमर के देख डरते दाई, कहूँ पैसा कौड़ी मिल जतिस दू चार पैसा ता। टमरे बर तो रोज टमरथंव रे बेटा, लेकिन गुटखा माखुर के सिवाय अउ काहीं नइ मिले।